दिल दीवाना पागल मेरा हो गया। इतनी जल्दी थक गई? ये बता, अगले किल्ले और दिखाऊंगा। आदत गिरनी चाहिए। थम क्यां ताईं खेत में? इन्हें घुमाण खातर ले आया हूँ, बाकी तने गाडे कोनी। मेरे हाथ कै चोट लाग रही थी ना, तो बैद नाट गया, बोला जोर का काम ना करिए, ना दोबारा दिक्कत हो जाएगी। तू उड़ै गिरवा दे, पाछै गाड मैं ल्यूंगा। ये छोटा है खातर, तै भी लागेगा, मैं भी लागूं। पत्थर के भाई हैं? बेरा सै फेर, इतने भारी भी कोनी, पत्थर के तो हैं। नहीं, ये रे। अरे बाबा। नैना, ऐसा नहीं कर। इनमें बोझ हो है, सही कहता यो, एक का बस की बात कोनी। लाग तो। ओ कुंडू, बाहर निकल। बैठे ना, पीसे लिए तावळा। इतना टाइम कोनी मेरे धोरै। भाई साहब, आपनै आच्छी ढाळा बेरा मेरी गुंजाइश का। दो एक महीने का टाइम दे दो, इतनै फसल हो जा है, फिर से मैं पहले आपके दूंगा। यो ए काम सै के मन्नै चक्कर काटे जाऊंगा। विशाल भाई, मानूं हूं घणा टाइम हो गया, पर आपकी पाई पाई चुकाऊंगा मैं, सारे रुपये दूंगा, टेंशन मत ना। आग लगा तेरी मजबूरी कै, आज पीसे लेके जाऊंगा। भाई साहब, फिलहाल तो पैसे कोन्या मेरे धोरै। मैं हमें नै भी बेरा सै कोनी तेरे पै। एक काम कर, ले इस पर साइन कर दे। तेरे पर 3 महीने का टाइम सै, नहीं बात शाम देखां हैं। अरे यो तो कोरा कागज है, इस पे क्यां के साइन? अरे तो पाछै लिख ल्यांगे। थम बढ़िया, बाद में क्यों रखे लिखोगे? तो पीसे दुआ दे, इतना आकड़ै क्यों सै? कर रहा साइन, पकड़। नू ना देखै। इसके हाथ कांपै हैं, इसके छोरा के साइन और करवा ले। काल नै मर गया तो काम पक्का हो जाएगा। कर दे बेटा। बाबू, तेरे ढाळ पागल कोनी मैं, कोनी करूँ साइन। प्यार की भाषा थारे घर क्यां समझ में कोनी आंदी कुंडू। इन्नै दाऊ समझा दे, अक भेड़ की लात गोड्डा तै तळै तळै होया करै। मेरे चाल जाएंगे जी, मैं कर दूं। तू कर दे। तू तो इसते ही बुड्ढा है, तेरा 1 मिनट का भरोसा कोनी। तेरे छोरे की और करवा दे। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी आखिरी 3 महीने तेरे, सोच लिए फिर। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। अक्षय, तने यो के करया? के कर दिया मन्नै? तेरे बाबू की बेइज्जती करवा दी। बेइज्जती करवाण जोगा है? कर्जा ले रहा अगले पे। साइन कोनी कर सका था तू? मैं क्यों करूँ साइन? उनने भी तो करे हैं। वो तो पागल सै, इब तन्नै बेरा है, सारी प्रॉपर्टी नाम करवा लेंगे उसकी। अपना दिमाग कम चलाया कर, तेरे तै बड्डे बैठे हैं बे। ए माँ, मैं कहण तो लाग रहा तेरे तै साफ साफ है, बाद में मैं के करूँ? अरे हांडूं अर नंग। अच्छा, तू एक अकेला हो रे, सारे फैसले तू ही ले ले। मेरा दिमाग खराब ना करे माँ, मैं खुद इस घर में रह के राजी कोनी। टेस्ट दे रख्या है, एक बार नौकरी लाग जाऊं, आड़ै तै लिकड़ जाऊं मैं। बहुत बढ़िया सोच है बेटा तेरी। जिस टाइम में परिवार ने तेरा साथ चाहिए, तू छोड़ के भाग लेगा इन्हें? तो थम के चाहो थे, साइन कर देंदा? बजरंग ने भी करे हैं। अरे पागल है, कहण तो लाग रहा, आगे पीछे की सोचता कोनी। समझदार है तेरे ते, तन्ने अपना दिखे है, और किमे ना दिखता। जा माँ। जा माँ। राम ने जमा ए बिरान माटी कर दी, सारे गेहूं सुआ दिए। राम राम ने कोनी, तन्ने म्हारी बिरान माटी कर राखी है। मन्ने क्यां तै कर दी? और के, तन्ने बीच में दादा पाकणा जरूरी था? जब उसके छोरे ने साइन नहीं करे, तो मेरे बेटे ने कर्जवान करके छोड़ेगा के? फिर के बात होगी, मेरा भाई सै, अर मैं उसका बड्डा भाई, उस पर मुसीबत आओगी ना, मैं ओटूंगा। उनने इसा के कर दिया तेरे खातर? नैना का रिश्ता घसड़ दे, अपने छोरे का करवा लिया। बड्डा तो मेरा बेटा था, जै इसी अपने सै, रहण दे ना इनके, तो छोरी का रिश्ता मेरा बजरंग का करवावां रे। ओ बावला बोझड़ा, तन्ने कोनी बेरा। अरे नैना कितनी पढ़ रही सै, अर बजरंग अनपढ़ सै, मेल तो कोनी मिल्या। फर्क सै कुणसा कलर का लाग रहा है? अरे जोड़ी तो मिला है। जोड़ी तो थम मिलाओ सो, वो कोन्या मिलांदे। सुणगी? अर हमेशा वो छोरा ने नीचा दिखावेगा, अर वो तेरी शराफत का फायदा ठावे सै। समझ जाए इब भी। क्यों भाई भाई मन पाड़न लाग रही है? रिश्ता होना होगा, आप हो जाएगा। पहले दिमाग खराब हो रहा है, क्या हालत होगी वहां की? मन तो उसने पाड़ रखे हैं, झोटा सा ने, वो कोनी होण देगा किमे भी। ओ ले आगे ने। रट्टा। हाँ? हाँ, ठा लिए तो गुंजन के जाया भाई। के काम आ गया? जाके नैना का ब्याह की बात करया भाई। के तावळ लाग रही तेरे? भाई, तावळ तो सच्ची लाग रही सै। ब्याह करना ही करना, नहीं फिर हम होवांगे, सिर पै तै बोझ उतर जाएगा। 2 महीने पहले तो गुंजन के ब्याह में लेवड़े लोन की किस्त पूरी हुई है। इब तू नैना का करवा दे, पहले इस घर की मरम्मत करवावांगे, लिपाई पुताई करवा दे। हाँ, रिश्तेदार आवैंगे, भूंडा कोनी लागे। भाई, रिश्ते टूटदी बार कोनी लाग्या करें, अर घणे लंबे नहीं रखने चाहिए। घणा समझदार ना बणा भाई, रुक जा थोड़े दिन। भाई, समझदारी आली के बात सै? बेबे, गुंजन का फोन आया था मेरे आगे, our new कह थी भाई, 100 के रुपये भी रखे हैं, जब तड़के नौकरी लग गया ना, तन्ने बेरा मैं किसे का आदमी है, पलटदी बार कोनी लागेगी। संदीप ठीक कह है, आजकल किसी पे भरोसा ना करना चाहिए, और कर कुरा दो ब्याह जल्दी ए। इस ढूंढ के तो लिपाई पुताई फेर होती रहेगी, थम जाके बात कर आओ। भाई, मेरी तो कोनी हिम्मत, तू ए जाया, ये बड़ी बड़ी बात तू कर लेगा आराम तै, मेरे तो कोनी करी जा। भाई, मैं तो जाऊंगा, मन्ने तो सोच है, तन्ने क्यां की सोच कोनी। माँ बाप होंदे तो क्यां न भड़क ल्यूं रे। आप भी गैल चले जाओ, थोड़ी ठाड हो जाएगी। अरे कोन्या जाणा मन्ने, मन्ने आवे शर्म, ब्याह सै। तू कर दाब दे दे अगले बे। और तो जा करया महाराज तू। पर दाब की कौन सी बात हुई जब रिश्ता ही करा गया? जात को फिर का बुझता कोनी क्या मैं? अरे तो चल ले ने, कर ले तेरे पे जो बड्डा तू है आज के बाद तो। इसका तो न्यू मुंह बन जा है। हाँ गुंजन है। हाँ भाई। तन्ने तो घेर घेर दिखा है, घरां कौन है कोनी, कौन आ रहा कौन नहीं, बाहर देख के आया हूँ मैं तो। भाई, घर का भी काम करना जरूरी है। तू नू बता, तेरी मौसी ने चाय प्या दी तेरे तै? ए, चाय प्या दी थी, जब ये मौसी ने कही थी, जाया भाई घेर में, our new कर बेबे, वो ब्याह आली तारीख कढवा दे, यो काम पक्का होना चाहिए आज। ठीक सै भाई, तू चिंता ना कर, मैं मौसी तै बात कर लूंगी तेरी तै। ठीक सै? ठीक सै। हाँ के संदीप? कई बार होगी मौसा आया न तो, तम कित जा रहे थे, दिखे कोनी। खेत के जा रहा था बेटा, तेरी मौसी बतावै थी अक संदीप आ रहा। माँ, मेरा भाई है अक्षय के ब्याह खातर, रिश्ता होए घणे दिन हो गए, तक आज तो ब्याह कर ल्यो। हाँ बेटा, कर ल्यो ने, म्हारे कोई दिक्कत कोनी। तन्ने आच्छी ढाला बेरा है, ये ब्याह शादी के फैसले हनुमान लेगा, मैं ना ल्यूं। अर ऊं भी इब्बे ब्याह ना कर सकते हम, कर्जा नहीं तारणा इब्बे। जाके भाई ने भेज दे जाके। बेटा, कहण नै कर दे ब्याह, पर इब्बे थोड़ी दिक्कत चल रही सै। मौसा, ये दिक्कत तो चलती रहंगी, कुआं किमे आट लगेगी, कुआं किमे। के कहा भाई? कर ले संदीप तै बात भाई, अक्षय के ब्याह की कह सै, अर मैं नाटूं हूँ। क्यों नाटा है संदीप? कर लेंगे ब्याह। न्यू क्यूकर कर लेगा? 3 महीने का टाइम दे रखा रुपया आले ने, परथे करेगा और उसका कर्जा तारेगा। वो भी किते न किते जुगाड़ करांगे। फिर मौसी, हम नू कोनी कहंदे, घणा बड्डा ब्याह रच द्यो, के चुंदड़ी चुंदड़ी में लियाओ तो हमें। बेटा, कहण की बात सै, चुंदड़ी उढ़ा के ल्याओ ने, जब भी रुपये लागे सै। अरे टूम ठेकरी भी बनवाणी सै, बगड़ मोहल्ला का जिमाए जुठाई भी होवेगी। म्हारा भाईचारा भी है, वो भी जिमाना जुठाना सै। अर ऊं भी अक्षय इब्बे नौकरी ना लाग्या है, नौकरी लाग जाएगा जब कर देंगे। मौसा, या जिद्दी है मेरी, नौकरी लागण तै पहले ब्याह करूंगा मैं। जब संदीप कहण लाग रहा किमे दिक्कत कोनी, सारे काम ठीक हो जाएंगे। हद कर दी आदमी तन्ने तो। हाँ, म्हारा ब्योंत देखा हाँ, तू बन्नो ल्याणे की सोचै है। मौसी, गाम आळां नै के जवाब देवां, घर कुंड आळां नै के जवाब देवां? एक साल होण हो रह्या रिश्ता होए। फेर के बात होगी? कित ना जांदा यो छोरा, तेरी ए भाण नै ल्यावैगा ब्याह के। बस, चुप हो जा। संदीप, ब्याह की तैयारी करो भाई। हम तो तैयारी कर राखी है मौसा, जो पहली बात होई थी, उन्ने बात पर रहियो, पांच आदमी लेके कद्दे आ जाओ। ठीक सै, बोल बतला ल्यां, हाँ, फेर फोन कर देंगे थारे धोरै। आगे पढ़ाओ तो थारी मर्जी, ना पढ़ाओ तो थारी मर्जी, कोई धक्का कोनी चालै। आ जाओ भाई, रोटी खा लो। के है भाई, तन्नै सिर आळा बेरा अपणे ब्योंत का, क्यां तै आ भर ली खामखा? ओ फूफा फेर छड़दम तारैगा के? तारी जागा। उदन सुणा था ना। इनकी भी तो मजबूरी है। ठीक सै, बड़सर है ना तू इस घर का, करे जा किमे करै वो। ये गेहूं अपने हैं, थोड़े ही दिन में लामणी आ जाएंगे, फिर तो कटवा तो देगी। मैं लामणी ना करूं। तो क्या करेगी तू? हैं? ना, मैं बस थमने देखण आ जाया करूंगी जब थम लामणी करण आओगे। कोई ना, तू देखण आ जाइए, काट तो मैं अपणा भी दूंगा। ठीक है। है ना? के बात है? बस मेरे पे और ना हांड्या जाता, भतेरे देख लिए मन्ने खेत, तू ए देख ले इब। तो मैं एकला के देख लूंगा, तेरे गेल मन लागे मेरा तो। ना, हांड ले तू, बैठूं मैं तो थोड़ी देर। आड़ै कड़ै बैठेगी, किमे ल्या दूं बैठने खातर? खेतां में के ल्याओगा? कट्टे कुट्टे घणे पड़े हुए हैं। बस मैं बैठ जाऊंगी, किमे ना बिगड़ता मेरा। अच्छा, मेरा तो बिगड़ा है। वो तो गए भाई, ये गेहूं सीधे, ना तो देख कती आडे पड़े थे, सुहागी फेर दी थी मन्ने तो। यो किला भी हलवा था, ज्यां तै खड़े हैं। ना, ठीक है, ठीक है, लग गया। न्यू कर माँ। हाँ। अक्षय पै ठुआ लिए तू। और ट्यूबवेल चालै है, मैं संभाल ल्यूं एक बार। ट्यूबवेल चालै है? हाँ। मैं भी चालूंगी। क्या करेगी? नहाऊंगी। अरे मैं कहूँ था रे, मेरे गेल चाल, जब तो नाटगी। ना, तेरे गेल मजा ना आता, तू बोरिंग बात करे है। बजरंग गेल मजे आवे हैं, हंसी मजाक की बात करे सारी, बोर तो ना होती मैं कम से कम। चल। आजा बेटा, तू भी रोटी ठुआ ले मन्ने। या हांड आवैगी इतने, इसका चा पूरा हो जाएगा। मेरी कुछ तै लागे थी, जो गया भुलाया ना। सुनो। हाँ। आपने पढ़ाई क्यों छोड़ दी थी? पढ़ाई में मेरा कदे मन ही कोनी लाग्या। है, झूठ बोलण लाग रहे। क्यों? मन्ने नू सुणी थी कि आपने मास्टर पीट दिया था। कौन बको है? बकोता तो कोई कोनी, घर क्यां ने बताई है। क्यों पीटूंगा भाई मास्टर ने, बता कोई बात होई अभी? क्योंकि अक्षय की और किसी की लड़ाई होगी थी और मास्टर ने उसे छोरे की मेर ले ली, ज्यां तै थमने मास्टर की लड़ाई करी थी और जब मास्टर ने स्कूल में तै काढ दिया। या कहाणी कौन सुणावै था तन्ने, बता पहली। चाची सुणांदी होगी? बताई तो चाची ने थी, पर या सच है। तू सीधी चाल ना, क्यों लटक रही है? चाल्या ना जाता, असर ना रह रही, थक गई बहुत जोर तै। फिर नू मिला है किमे सहारा? मिला है, चाल्या तो जावै कम से कम। देखी या खड़ी बाइक, बेशरम सा एकला भाज आया और मन्ने पैदल आणा पड़ा इतनी दूर तै। आजा। ओ ले सीधी, एक रस्सी लग गई सिर में। आजा। अक्षय! अक्षय! नैना, के बात होगी बेटी, क्यां तै छो में आ री है? मौसी की यो रहा। तन्ने शर्म ना आई एक बार भी? एकला इस लड्डे ने ठा के आ गया। एकला कित आया हूँ मैं, ताई आई मेरे गेल। अरे माँ ने तो आदत है, वा तो फिर भी पाए आज यार। इसका देखी बेचारी कितना पसीना आ रहा। ओहो। तंग होगी घाम में चाल के आ। किमे घणी मेर आवै है, माँ तो पैदल आ जा, इसने बाइक पे ल्याऊं। तो इसने तो मेर आवेगी, जब तू सोचे ना गा तो। के सोचूं तेरे बारे में? बोर हो मेरे गेल तू, मजे आवें इसके गेल, लिया मजे और बाइक की चलानी आंदी नहीं इसने। जो दिखाण की चीज थी वो तो दिखाई कोन, ट्यूबवेल कहण ना ले गया। ताजमहल दिखा के ले आया के? एक मिनट रुके ना, ना। कड़ै बोला भाई तू? जड़ै तू चाल रहा है। फालतू नहीं रे, ठीक सै ना? अच्छा, फालतू मैं बोलूँ हूँ। और के? ओए बजरंग, क्यों लड़े है? बाबू देखियो, किसी किसी बात करने लग रहा है। और आगा हिस्सा खागा, भूखा मरया करे। अक्षय, बहुत बोलने लग रहा है, शर्म कर ले थोड़ी बहुत। गलती में तू है, यो नहीं। माँ, बेशरम आदमी आगे कोई शर्म ना होया करती, तो बेशरम है। तेरा बड्डा भाई है, नू ना बोले इसने। काम तो बड्डा आले कोनी। एक काम कर, दुकान पर जाके नींबू लिया, अर पुदीना पाड़ ले, नींबू पानी बना दे, बेचारी के गर्मी चढ़ रही है। घणी बकवास ना करया करते हैं। अच्छा, बकवास भी मैं करूँ हूँ। दूसरे देखभाल करे तो तेरा सुहान ना होवे, खुद तेरे पे करी ना जाती। हांडे इसके गेल बिरान होंदी। कम बोल थोड़ा। बोलण की ए तमीज कोन्या। ए बेटी, यो मजाक करे है। इसने समझा लो, इसका घणा ऊपर ने मुंह हो रहा है, बेरा नी के का के बोले है यो। के कर दिया इसने इब? खामखा सिर हो री छोरे के। ब्याह होया कोनी है, इब तो पहला नैना के साथ लड़ी जा है, नू घर बसा लेगा? लड़न तो भी गया, मेरे गेल आ गई ओड़ा, अर फिर बजरंग के गेल हो ली। फिर के बात होगी भाई, वो के मैं उसका लागता कोन्या? के लागे उसका? तेरा भाई सै वो। या ए बात तो कहूँ बाबू, मेरा भाई सै, वो भी बड्डा, के लाग्या उसका? जेठ। इस दिमाग ने थोड़ा ठीक रख्या कर। बचपन तै कितना ध्यान रखे बजरंग तेरा, कितना प्यार करे है। मन्ने तो ना दिखा आज तक है, करा है प्यार वो। बेटा, ये जेठ जाठ के नाते ब्याह पाछे ने ब्याह करे, इब तेरा ब्याह ना होया है। वो होण भी कोन दे, असली लगा ली उसने। कुण बाड़ा तेरे दिमाग में ये बात रे? दिखता कोनी मन्ने, आंधा थोड़ी हूँ। कई बार आंख्यां देखी भी गलत हो जा रे बेटा। ठीक सै बाबा, पहले समझा। तो के दिमाग मारी सै? यो अपने कानी ना देखता, हैं? उसने नुए छोड़ आया खेत में, बेचारी वो नुए आई पैदल पैदल, कोई मतलब सै? या तो मैं समझाऊं सूं। या ए बात तो इस बेहुदा के समझ में ना आती, यो बजरंग ने गलत समझे है। कोई बात कोना, बालक बुद्धि है, समझ जाएगा, पर नू गेल ना पड़या करते। तो इसकी तरियां भी ना चाल्या करे कि घर का नाश ए हो जा। बस, डट जा, काम कर ले। डट रही सूं मैं तो। ना जाती बेबे मैं। 4-5 दिन और राख के ना इसने घरां छोड़या, घर के ब्याह की तैयारी करेंगे। तू पागल हो रही के? इब इसकी पढ़ाई बाकी रह रही है, एग्जाम आओगे इब। पढ़ाई ने फूकन है, ब्याह जरूरी है अक पढ़ाई? बेबे, एक बात कहूँ, मेरे मन में है। बोल। मेरे अक्षय पसंद कोनी। क्यों? के कमी अक्षय में? बढ़िया पढ़या लिख्या है, सरकारी नौकरी लागण आला है। अर इसा छोरा तो ना किते टोया कोनी पावे। बेरा कोनी बेबे, मैं सोचू भी हूँ कि अक्षय सही छोरा है, पर मेरा मन कोनी मानता। तन्ने ना कोई बात थी तो हमने पहले बता देंदी, नाट जांदे हम। इब तू नू बता, गाम में पतासे भी बट लिए, गाम में के इज्जत रह जाएगी? जीजा, ब्याह एक बार होवे है और सोच समझ के करना चाहिए, ना तो पूरी जिंदगी खराब हो सके है। अपनी बुद्धि पे पत्थर गेर रखे तने। तेरे भाई ने भुंडा करवाओगी, उसकी नीची हो जाई गर्दन। जब घर क्यां आगे कह गया वो ब्याह करना है, तो मानती की ना तू? और देख, तन्ने आच्छी ढाला बेरा है, अपना माँ बाप भी कोन्या, तो समझा कर। मैं तो सबकी समझू बेबे, पर मन्ने कोई समझणिया कोनी। ब्याह तो नैना होकर होगा, और यो मेरा आखिरी फैसला है। इब कोनी राखणिया, काल छोड़ आ इसने घरां। रब्बा मेरे, इश्क किसी को ऐसे ना तड़फाए। एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी। आराम ते। मन्ने क्षमा आ गई। ना, मौसी तो बाहर जा रही है। एक बात करनी थी मन्ने। बोल। बोलूं? मैं तन्ने किसी लागू हूँ? ठीक सै, सही है, काली भी कोनी। मेरा नेचर भी अच्छा है ना? हाँ। तो मैं तन्ने पसंद करूँ हूँ, मेरे गेल ब्याह कर ले ने, जब इतनी अच्छी लागू तो। शर्म आवे तन्ने? इसमें के शर्म आनी थी? मैं तो तन्ने बालक समझू था। अर अक्षय गेल तेरा रिश्ता हो रहा, छोटा भाई मेरा वो। रिश्ता बेशक हो रहा हो मेरा, पर मैं ना करती उसने पसंद। और आज तक मैं खुश ना हुई इस रिश्ते के बारे में सुन के। नैना, इन बातां का कोई फायदा कोनी। और मैं तन्ने आराम तै समझाऊं हूँ। क्यों फायदा कोनी? मैं बता दूंगी सब तै कि मैं तन्ने पसंद करूं और ब्याह करूंगी तो सिर्फ तेरी गेले करूंगी। तू अपनी थोड़ी चालेंगी, घर के करया करें ब्याह। तो घर के तो मैं बात कर लूंगी, जे तेरे तो नहीं कही जाती तो। तू खड़ी हो ले और आज पाछे मेरी बात सुन, इसका बात का जिक्र भी ना कर दिए, ना तो नाश हो जाएगा। बजरंग, मेरी खुशी तेरे में है, ना कि उसमें। तो मेरी खुशी कोनी तेरे में है? इब तो तू कहो था मैं तन्ने पसंद करूँ हूँ और ठीक है। पसंद करूँ कर कोई मना मानो कोई, हाँ सुथरी है, फिर सुथरी है तो मैं ब्याह कर लूंगा, कोई भी सुथरी होगी तो। चल खड़ी हो। पर क्या था? चुप हो जा बस। उससे तो ब्याह मैं भी ना करूँ। तो ना करिए। मौसी। हाँ बेटा। मन्ने कुछ बात करनी है। हाँ बोल। गलत ना समझियो मन्ने, पर मैं अक्षय तै ब्याह ना करना चाहती सच में। मैं बजरंग गेल ब्याह करना चाहूँ हूँ। बजरंग गेल? हाँ मौसी, नाटियो ना। बावली हो रही सै के बेटी, उसके गेल रिश्ता हो रहा, ये ब्याह करण की कहण लाग रहे अगले, म्हारा क्यों खुंड बजवाओ आपस में? तो मौसी के बात होगी, घर की ये तो बात सै, और मैं ना करती हूँ अक्षय ने पसंद, मैं बजरंग ने पसंद करूँ मौसी। देख, मैं हाथ जोड़ू हूँ, मैं खुश ना रह पाऊँ उस गेले। हाथ ना जोड़ो बेटी, पर या बात तो तन्ने पहले कहनी थी। इब तेरा भाई न्यू भी कह गया कि ब्याह करांगे, हैं? अर इब तू बजरंग गेले ब्याह करण की कहवै, माँ गेले ने के कहूंगी बेबे? मन्ने कोनी बेरा मौसी, पर जिंदगी तो मेरी है ना, और मन्ने हक है कि मैं अपने हर फैसले ले सकूं। मैं बस बजरंग गेल सात फेरे लेना चाहूँ मौसी, वो भी नाटिया मेरे तै, तू मना ले। कर तो दिए पंगे बेटी तन्ने ये, पर कोई बात ना, करूंगी देखां बात, मान जाएगा तो। अर उन्हें बेरा लागेगा ना, तो दो लाठी ऊपर कूदेंगे, न्यू कह देंगे, थमने जाण का कही है इस छोरी तै। ना मौसी, मेरी खुद की मर्जी है या, और मैं अपनी मर्जी तै आई हूँ। जब बजरंग मेरे तै हाँ भर देता ना, तो मन्ने आप तै बताने की तो जरूरत ना थी। इब वो भी नाट गया, जब मैं आप धोरै आई हूँ। कोई बात ना। उससे बात कर लो बस एक बार। चल घरां चल तू, करूंगी बात देखां उससे। मैं तो दुविधा में गेर दी तन्ने। बाबू, दीमक की दवाई भी गेर ली, स्प्रे भी कर ली, कोई असर ही कोनी, ऊपर तै सूखदा जा है सारा। मन्ने तो न्यू लाग्या भाई, कीड़ा तो नहीं लाग रहा इसके? कीड़े की भी हो, दीमक आली है, असर तो कोनी करया। कीड़ा इनकै कोनी लाग रहा, म्हारै लाग गया। के हो गया इबे? हो के गया? या छोरी न्यू कह मैं बजरंग तै ब्याह करूंगी, अक्षय गेला कोनी करूं, मन्ने यो पसंद सै। हाय बेटी, तू के बोलण लाग रही है? तेरा रिश्ता हो रहा अक्षय गेली। मौसा, जब तै मन्ने बेरा लाग रहा है ना कि अक्षय गेल मेरा रिश्ता हो रहा है, मैं बस एक ए बात कहूँ हूँ कि अक्षय मन्ने पसंद कोन्या। जब म्हारे विचार ही ना मिलते, तो के फायदा ब्याह करण का? तो बेटी, अक्षय गेली ब्याह ना करे, फिर बजरंग आली घर की घर में भाई भाइयां में क्यों रोला करवावै तू? इसमें के लड़ाई की बात होगी मौसा? मन्ने यो पसंद है, मन्ने कह दी। और घर की तो बहू। मैं नाट्या था रे, किते जिक्रा भी ना करिए। बेशक मेरा और मार ले, पर मन्ने तो अपना पति मान लिया। ए बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मान जा तू। मौसा, हाथ मैं भी जोड़ लूंगी, तुम सारे मान जाओ और मेरा बजरंग गेल ब्याह करवा दो। कोनी मानना ही ब्याह। कोई बात ना। कोई बात क्या तो कोनी माँ, बोले कोई बात ना। कुकर हो जाएगा इसका मेरे के लिए? तो साली तो तेरी भी सै, अक उस्से की न्यारी है। बेटी, तू पढ़ी लिखी कितनी, इसका तन्ने बेरा है, जमींदार माणस है, निभ आड़े भी कोनी। निभ जाओगी मौसा, मायने पढ़ाई ना राखती, मायने नू राखे है कि मैं खुश किसके गेल हूँ। बेटा, मान जा मेरी बात, कर ले इसका गेला ब्याह, मना लेंगे तेरे चाचा ने तो हम। क्यों मना लोगे रे? जी मन्ने इसके लिए करना है कोनी, मैं इसकी शिकल देख के राजी कोनी माँ। थम ब्याह की कहो हो? क्यां तै कोनी देख कर राजी, क्या भूंडी सै या? मौसी। फेर सुथरी हो तो। इब इसने इसका भाई दिखा है। ज्यादा झूठ बोले यो। और चाहे एक बै कहवा ले, चाहे 100 बै, मन्ने तो अपना पति मान लिया तो मान लिया। नैना, रुक बेटी, बात सुन। गांव वाले मिसाल दे हैं कि हनुमान और कुंडू दोनों कट्ठे रहे हैं। बेटी, म्हारे परिवार ने ना पाड़े। हाथ जोड़ूं तेरे आगे, भूल जा बजरंग ने। अक्षय गेली चाहे ना ब्याह करे तू, मैं या बात भी मान जाऊंगा। फिर घर की घर में ऐसा काम ना करे, समझा ना? म्हारी इज्जत का सवाल सै। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। श्याणा, फोन ना धर दे, मेरी बात सुन ले एक बार। के हो गया तेरा? मेरे तो नैना की बात समझ में ना आ रही। अरे यार, उसते कह दे टेंशन नहीं लेवे, मेरी यूपीआई ब्लॉक हो रही है, चालदी कर दूंगा रुपया उस धोरे। मैं रुपया की बात ना कर रही। तो? उसका फोन आया था मेरे धोरे। और वो ब्याह ने नाटे है। ब्याह ने नाटे है? हाँ। एक समस्या खत्म करा हाँ, दूसरी खड़ी हो जाए है। मेरा ऐसा जी करे है, जो मैं का गोली काढ दूं, बिना बाण रह लेंगे हम तो। तेरे में तो अब्बल सो रहा है संदीप, तेरी चप्पल तो ऐसी जाम तारूंगा, सांस ले लिया करे। बात तो पूछ लेने दे, नाटी क्यों है, जो उसका किमे कारण होया तो रे। तू बता। मैं क्या बताऊं, मेरे तै तो वा नू ए कह है, मेरा अक्षय पसंद कोनी। उसने आज देख्या के अक्षय, पहली कोनी देख्या था? तो या बात उसने देखनी चाहिए। कै दिन तो रिश्ते होए ना होगे, अगले महीने ब्याह है, अर इब उन्ने सीधे नू कह दी, मेरा अक्षय पसंद कोनी। नाटण का कारण तो किम्मे कारण कोनी भाई, दाई मस्ताई नाटै है। मुश्किल तै हाथ पां जोड़े थे, जो उन्नै हाँ भरे थे। इब उन ती के कहूंगा मैं, के मुंह दिखाऊंगा? संदीप, रहणा नैना नै अर अक्षय नै सारी उम्र कट्ठा। वे राजी ना होंगे तो फिर के फायदा इस ब्याह का? मैं बात करूंगा एक बार। अरे वा बड़ड़ी रहण लाग री सुख तै, तो उसका कौन से कंडे चुभावेंगे? बात वा कोन्या, अगर नैना नाटे ना तो उनके मन में के बेरा के के बात आवेंगी, अक छोरी क्यों नाटगी। मन्नै नैना तै बात कर लेण दोगे? बड़ड़ी नै और कोनी जीण देंगे फिर तन्नै के लिए। तू छोड़ दे मेरा पैंडा। जाके बात कर लिए, ये बता दिए, जीता मारूंगा छोरी नै। फोन पे बात करे तो कुछ ना होवे, अपने जाके आणा पड़ेगा। आदमी बौना हो और उसमें एक रग फालतू नहीं हो, इसा हो ही कोन सकता। चाहे तम कितनी बार कह लो, मेरी पहली और आखिरी बात या है, मेरै अक्षय पसंद कोन्या और ना करूं मैं इसतै ब्याह। क्यों ना करे? के कारण सै? यो सारा नाश इसका करेड़ा है, लड़ लड़ के या छोरी नटा दी, अक ब्याह कोनी करूं। ए बेटी, हाथ जुड़वा ले, मान जा, ये आपस में भाई भाई कट के मरेंगे, क्यों म्हारा नाश करवावै सै? मौसी, मन्नै कही तो थी, मैं चली जाऊंगी आड़े तै, मैं कोई इसे गेल ब्याह ना करती। कोई इसे का के मतलब है? के कहवै तू? कई दिन हो गए, नैना की हरकतां तै मन्नै महसूस करया है कि या बजरंग नै पसंद करै सै स्याणा। या बात तो मैं कद का कहण लग रहा, यो सारा नाश इसनै कर रखा है। ओए, जबान संभाल के अक्षय, बजरंग ती किमे ना कहिए। क्यों ना कहूँ, इन्नै नाश कर दिया जमा ए। के नाश कर दिया भाई? और के, मेरी घेटी में गूंठा दे गया यो। यो तो नाट गया था, और दोनों धणी बेराम नाट गए। अगली ए ना मानती तो हम के करां? अगर नाट गया था तो फिर गैल क्यों घूमै है? आगै पीछै मंडरावै, के मतलब सै इसका? जब हमने इसका रिश्ता इसकी गेल कर रखा तो। तो घर में होगा तो बेबे हांडै भी गा। तो पूरे घर में इसनै या ए दिखी के, इसके पाछै हांडैगा यो। तू घणा स्याणा ना बणै। अर आपणे कसूर मेरे छोरे पै ना थोपै। तू ढंग का होंदा ना, ते छोरी ब्याह कर लेंदी, नाटै कोनी रे। आग जो लगा दी इसनै, सारे की साजिश थी, ना इसे अनपढ़ नै कोई ब्याह दे। क्यों, कमी है इसमें? एक पढ़े तो कोनी रहा, और तू पढ़ा लिखा भी अनपढ़ हो रहा। तो ताई, इसनै बेरा कोनी के इसका रिश्ता हो रहा है। तो इसनै के मना कही बेटा, क्यों इसके सर पर चढ़ो हो थम? मान जाए भी। इसकी तो अकल घास सण जा रही है, उरे लिकड़ जा, जा। बस ए बोड़िया, बहुत सुण दिए मन्नै। तमनै आज नू ना बेरा पाट्या है अक बजरंग किसा है, खामखा इसके ऊपर इल्जाम टेकण लाग रहे तम। हमनै अच्छी ढाला बेरा यो किसा है, जब मेरी भाण के ऊपर डोरे गेरै है यो। बस बहुत होगी है, बालक सै या, रोटी ना खाती के, ज्ञान कोन्या इसनै। अरे ले मैं कहूँ सूं, मैं करवाऊंगा बजरंग का इस गैल ब्याह। क्यूकर करवा देगा? अक्षय गैल होगा इसका ब्याह, और मैं भी देखूं। और सारा नाश इस छोरी का हो रहा है। उड़े खड़ी हो जा जाके नै। तेरे की ढाल कुणबा के बीच में माँ बोल्या करदी नै, वो यान सारे का नाश ही। कति सेम, कति नू की नू चाल रही है। तेरा फर्ज है के बणै इनके स्यामी बोलण का? या ए दादी है भाई इस घर में, और तो बालक सैं सारे दूध पीणिये, उन्हें ज्ञान है कोन्या, ज्ञान की ए या भरी पड़ी सै। यो डोड बूढ़े खड़े, इनकी सुणती ए कोनी। आड़ै इतनी बड़ी बड़ी बात हो ली, तन्नै मेरे तै बताण की बजाय तू खुद ए सरपंच बण रही। के खोट सै मेरा? अपणा फर्ज निभाण लाग रही हूँ। जब इसकी गेला परदा फूक दिया, तो के मतलब इसकी गेला बात करण का इसका? मेरा खोट यो है, मनमानी कर रही तू। ठीक सै भाई, मैं तो हमेशा ही मनमानी करती आई हूँ, तन्नै मेरी बात कोई अच्छी भी लागी है? बेबे, समझण की कोशिश कर, नैना नै जिंदगी बिताणी है। जब या ही खुश नहीं रह पाओगी, तो फिर कौन सा ब्याह, किस ब्याह का जिक्र कर रहे हो तम? जिंदगी बहुत बड़ी है। इन्ना लेकर राजी रही के, जो कमाता ना धमाता ना, इसकी खुद की तो औकात है कोनी। क्यां तै कोनी बेबे औकात है? खेतां में माटी गेला माटी होया रह सै, फिर भी थारा गुण सहन कोनी। बजरंग तै किमे कहण की जरूरत ना है, घर के सारे आदमियां नै बेरा है अक इस घर खातर इसनै के के कर रख्या सै। इनकै कोनी समझ में आवै, मेरा छोरा चाहे अपनी देही नै बेच कर इनकी जूती बनवा दो। और जुबान संभाल के बात कर गुंजन, जिस लहजे में तू इन तै बात करण लाग रही है, ये संस्कार तो ना सीख के आई थी। मैं भूल जांगा अक मेरा भाण भी है, थोड़ा ध्यान तै। भाई, चाहे एक बै कह या 20 बै कह, अपणी भाण का इसकी गैल ब्याह ना होण दूं। यो अनपढ़ भी इस खातर रहेगा। चाचा, के बात हुई थी अपणी? जिंदगी में कभी इस बात का जिक्र नहीं होगा। बाबू, ये बात सच्ची है। सुनी तो मैंने भी एक दो बार। फिर भी अनपढ़ तो सै ए। बोल बाबू। सही बात सै। भाभी, अनपढ़ यो कोनी, पढ़ा लिखा अनपढ़ मैं हूँ, जो अपणा स्वार्थ में पागल हो रहा था और थारी चाल में मैं भी शामिल हो गया। जब इसके गेल रिश्ता होण लाग रहा था, जबरदस्ती तू मेरे गेल करवाण लाग रही थी। गलती तो अपनी है ना, और दोषी कौन ठहराया गया आखिरी में? यो गलत करया आपां नै। देवर। अक्सी, के करै भाई तू? यो ही होणा था भाई पहले भी। ना भाई। ना भाई। संजोग थारे बणे हैं, मेरे नहीं। हम तो जबरदस्ती पीछे पड़ रहे थे। अरे माफ कर दिए भाई मन्नै। मैं तुझे कल भी प्यार करता था।